राजा राम के अमर कहानी गवैया, सिया राम के अमर कहानी ना, मोला गाए गाए बर भाथे गा, राम के अमर कहानी, मोला सुने सुने बर भाथे गा, राम के अमर कहानी, मोला गाए गाए बर भाथे गा, राम के अमर कहानी, मोला सुने सुने बर भाथे गा, राम के अमर कहानी, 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 मोला सुने सुने बर, मोला सुने सुने बर भाथे गा, राम के अमर कहानी, मोला सुने सुने बर भाथे गा, राम के अमर कहानी, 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 मोला गाए गाए बर, मोला सुने सुने बर, मोला गाए गाए बर भाथे गा, राम के अमर कहानी, मोला सुने सुने बर भाथे गा, राम के अमर कहानी। लइका ल काबर मारे दीदी? मैं देखते से भाई लइका ल चेचिल मार दिस। अउ 5 हफ्ता पहिली ए दीदी मन, हाँ, ठीक, ठीक महोदय जी, आदरणीय परम सम्माननीय हमर सरपंच महोदय जी की तरफ से 301 रुपया पुनः मिले, एक बार ऊपर बर जोरदार ताली के अपेक्षा। अउ आशा करथन आरती के होत ले कम से कम 2-3 हजार हमला मिल जाही, ऐसे उम्मीद में हमन। अपन अपन फायदा सब देखथे। आओ, चेचिल मार दिस दीदी लइका के। ए डहर रामायण 3, 4, 5 हफ्ता मन उपवास रिहिस का के? कमरछठ के। काबर? लइका के उमर बाढ़े कहिके। अउ अभी लइका चेचिल मार दिस। एक झन दाई तो चुभरुंग ले बोर दिस, लइका के उमर बाढ़ही कहिके, 6 फीट के हो गे। मोर सन सेम टू सेम। चेचिल मार दिस दीदी। एक ठो बात सुरता आथे भैया, नवरात्रि के समय रहे गुड्डू, का के समय रहे? जोर से बोलो। नवरात्रि के समय रहे गुड्डू, का के समय रहे? नवरात्रि के समय रहे। अउ दुर्गा माता के पूजा करे बर एक झन माई लोगिन हा अपन डुग्गू ल धर के गे हे। कोन ला धर के गे हे? डुग्गू मतलब गुड्डू गा, भलुआ। अपन महतारी ले कोन टूरा तो भलुआ च हे गा, भलुआ पिला। हो, अपन टूरा धर के पूजा करत हे दुर्गा माता कर। त्र्यंबकम यजामहे, तेरे मेरे बीच में अमचो बस्ता। ओकर टूरा दुर्गा माता ल देखे, अउ दुर्गा माता ल जइसे देखे, अपन महतारी के कान में काय काय तो कहय, ए बात ल जइसे सुने ओकर महतारी अपन लइका ल तान के दे। ओसने एक दिन बीत गे, फेर दूसरा दिन पूजा करथे, या देवी सर्वभूतेषु, के के जगह हे? कोयलारी, का कोयलारी? कोलियारी। ओ, फेर ओकर टूरा दुर्गा माता ल देखे, जइसे दुर्गा माता ल देखे, फेर अपन महतारी कान में कहय, अउ जइसे ये बात ल सुने ओकर महतारी अपन लइका ल तान के दे, एला देखत रहे महाराज ह कहाँ वाला? बानो। महाराज कइसे? महाराज कइसे ते का लइका ल काबर मारत हस दाई? हैं? जब पाय तब लइका ल मारत हस। नहीं महाराज, ये टूरा का कथे त आत्मा खौल जथे, बता सही का कथे, शरम लागथे, बता सही। नहीं महाराज, वो दुर्गा माता कर हावे ना हुंडरा, राक्षस, ओला देखथे महाराज, वो का कथे, मम्मी, सेम टू सेम पापा जैसा दिखता है ना, सेम टू सेम पापा जैसा दिखता है ना। जब आथे तब वो हुंडरा के पाँव परथे, अउ वो जल्लाद ला हमर घर के हर एक दिन पीथे। वैसा नहीं होना चाहिए भाई। मोला गाय देहे बर आथे ना, मोला गाय देहे बर आथे ना, राम के अमर, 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 मोला गाय देहे बर, मोला तुझे देहे बर, गाय गाय बर, गाय गाय, राम के अमर, मोला तुझे देहे बर, वाह, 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 वाह। मारी पीटा खेला तू बिलवा मन ला देख ले। बरोबर रामायण शुरू नहीं होय हे, उधर महाभारत चालू करत। एक तो हम जानथन, हम भुगते हन, पहली बार एक पंच भैया गांव में आ रहे हैं, वो ऊपर ले अंडा गिरे, पथरा गिरे, ऊपर ले अंडा गिरे, पैसा गिरे, यानी पैसा नहीं गिरे, पैसा नहीं गिरे। अउ दूसरा बार आए, तो दूसरा बार आए, दूसरा नहीं, अभी तो भी नहीं करे, आपके होते हुए कहाँ हुई भैया? एक दूसरा बार आए तो वो अब्बड़ अकन सांप निकले रहा है, ओकर वो चौक में होइता। एक झन तो मोला कहा है, तो देखा तो मैं, हाँ, ऐसे कहा है। मैं ले दे के 200 रुपया देव तब मानिस हो। 200 रुपया देव तब मानिस, नाली पार में छोड़ के आए 200 रुपया ला। अब पता नहीं, ये तीसरा बार हे, ये देखत काय गिरही ते। देखा तो ऊपर लइका मन मत गिर जाए। ए डहर रामायण चालू नहीं होय, ओ डहर महाभारत चालू करे हे। अउ एके संग दू दू ठोक सीरियल ल देखी आदमी पागल नहीं होई? इतना भी अपन आप ल बिलवा मत समझ, तोर ले ज्यादा बिलवा मोर बबा रहिसे। ओ दाई कथल गए, कोन से कोलगेट कथा दाई, सबो दांत झर गे। इतना भी अपन आप ल बिलवा मत समझ, तोर ले ज्यादा बिलवा मोर बबा रहिसे। अउ सियान मन बताथे, अउ सियान के बात ला धरना चाहिए का? सियान मन बताथे, मोर बबा अउ अंधियार, मोर बबा अउ अंधियार जब दोनों कोई खड़े हो जाए, बाई गॉड, कोनो चिन्हे नहीं सके। केते मोर बबा हरे, केते अंधियार हरे। हाँसे त पता चले इही मोर बबा हरे कहिन के। अत्याचारी करही रोज के सुपारी के दांत नहीं टूटही। अब इतना भी अपन आप ल बिलवा मत समझ, तोर ले ज्यादा बिलवा मोर बबा रहिसे। अउ बिलवा ल कोन कहे? आजकल दू झन माई लोगिन झगड़ा हो गे, इकर झगड़ा ल गांव के सरपंच पटेल सियान ल कोन कहे, साक्षात ब्रह्मा नहीं छुड़ा सके। दू माई लोगिन के झगड़ा आपके समक्ष। तोर थोथना रेंगे ले बिलई, तोर मुर्दा रेंगे रे बिलई। वाह वाह, मोला देख के थूकत हे बिलई हा, त तोला देख के नी थूकहूं, तोर मुंह म नी थूकही। तोर मुर्दा रेंगे रे बिलई। हाथ जोड़ के निवेदन करो महतारी हो, हाथ जोड़ के निवेदन करो महतारी हो, तुमला कोनो बिलई कहे, गलत मत समझना दाई हो। तुहर कमजोरी ले कोनो हंसे, गलत मत समझना दाई हो। काबर? काकरो कमजोरी ल कोनो हाँसथे दाई, पीड़ा होथे। काकरो कमजोरी ल कोनो हाँसथे दाई, त पीड़ा होथे। अउ तुमला कोनो बिलई कहे महतारी हो, तो गलत मत समझना। काबर? तुहर कमजोरी ल कोनो हाँसे तो गलत मत समझना, तुहर घाव में कोनो मिर्चा डाले के काम करे तो गलत मत समझना। हाथ जोड़ के निवेदन करो दाई हो। काबर? दुनिया में तुहिच मन बिलई नहीं हो, तुहरो ले ज्यादा बिलई हे। दुनिया में तुहिच मन बिलई नहीं हो, तुहरो ले ज्यादा बिलई हे। अउ कहाँ हे? त बोले हमर भारत देश में। अउ भारत देश में कहाँ? त बोले धमतरी में। अउ पूरा भारत जानथे का के नाम से? प्रेम से बोलो, बोलो न दाई हो, बोलो न तो बाबूजी। कार्यक्रम चलत हे बाबू, डिस्टर्ब मत करो ना। अब मैं फिर भुला गयो कहाँ पहुंचे हूँ मैं, तो खुद कहाँ पहुंचे हूँ, ले दे के घूमत घूमत कहाँ हूँ बाबू। ठीक हे बाबूजी, ठीक बाबूजी, अउ लाहूँ, लेकिन अउ लाहूँ भाई, शुभ काम में देरी मत करो आप, आप अपन बुता ल करते रहो। लेकिन थोड़ा सा ऐसे कोचकहू बाबूजी, डिस्टर्ब हो जाते हैं। भगवान के कसम, मैं भात खात रहूँ, कोनो ऐसे कोचकथे ना, मैं भात नहीं खा सकूँ मैं। ओ my God. दुनिया में तुहिच मन बिलई नहीं हो, तुहरो ज्यादा बिलई हे। कहाँ हे? तो बोले धमतरी में। अउ पूरा दुनिया जानथे का के नाम से? प्रेम से बोलो बिलई माता की। हाँ, हाँ, महोदय जी, हाँ। अपन दे दे। कम से कम कार्यक्रम में दे दे, महोदय जी। मतलब मैं जब गोठियात रहूँ ना तो कोई भी व्यक्ति मोला टच नहीं करना है। मैं निवेदन करूँ आपसे, का हे, का अइसे का गाड़ा गाड़ा जोहार वाले मन, हम कैसे करो? एदे, हाँ, सरपंच महोदय जी 200 रुपए दे, ओकर बर जोरदार ताली के अपेक्षा हमर महोदय जी की तरफ से। और जो कुछ रही एदे में लिख दूँ सरपंच महोदय जी, आठवीं पढ़े में जान डारो मैं। हाँ, एदे आठवीं पढ़े में जान डारो भैया जी। कते के नाम दे हैं? धमतरी में। जी, दाऊ जी, बिल्कुल, दाऊ जी, बिल्कुल। हाँ, हाँ, चुप, काम देरी मत करो, आप अपन बुता करते रहो। 101 रुपये पुनः मिले हैं हमर सरपंच महोदय जी की तरफ से। कहाँ मिले हैं? धमतरी में। तुमला कोनो बिलई कहे तो गलत मत समझना दाई हो। काबर? दुनिया में तुहिच मन बिलई नहीं हो, तुहरो ज्यादा बिलई हे। तो कहाँ हे? तो बोले धमतरी में, अउ पूरा दुनिया जानथे का के नाम से? प्रेम से बोलो बिलई माता की। अउ महतारी हो, ओ बिलई माता के ताकत अतका हे कि दुनिया के करोड़पति से करोड़पति आदमी, दुनिया के खरबपति से खरबपति आदमी ओ बिलई माता के चरण में जाके शीश झुकाथे। महतारी हो, तुम्हर कमजोरी ला कोनो हाँसे, तुमला कोनो बिलई कहे तो गलत मत समझना। काबर? बिलई माता के सामने बड़े से बड़े आदमी सर झुकाथे। कई झन ला काली कहिथे, तुमला कोनो काली कहे तो गलत मत समझना। काबर? काली कोन हे? जय काली कलकत्ते वाली, अउ तोर बचन ना। तुमला कोनो काली कहे तो गलत मत समझना दाई हो। काबर? काली कोन? ये नारी प्रीत में राधा बनी और गृहस्थी में जानकी। ये नारी प्रीत में राधा बनी और गृहस्थी में जानकी, और काली बनकर शीश काटे जब बात हो आत्मसम्मान की, जब बात हो आत्मसम्मान की। मोला गाए गाए भगा गे वो बिलवा मन ह। एक से एक कलर के रहिसे, एक झन तो एकदम डोमी सांप बरोबर दिखत रहिसे। निवेदन करों भाई साहब, तुमला कोनो बिलई कहे तो गलत, बिलवा कहे तो गलत मत समझना। तुमला कोनो बिलवा कहे तो गलत मत समझना। काबर? हमर भगवान मन रहिन बिलवा, हम बिलवा हो जान तो काय गलत हे? यशोमती मैया से पूछे नंदलाला, और राधा क्यों गोरी, मैं क्यों काला? हम काले हैं तो क्या हुआ? प्रेम से बोलो शनिदेव महाराज की। और निवेदन करों भाई साहब, तुमला कोनो बिलवा कहे तो गलत मत समझना। काबर? हालांकि लोग इस काले रंग को अशुभ मानते हैं भाई साहब, तोला नहीं कहूं भाई, बादशाह कहा थे। हालांकि लोग इस काले रंग को अशुभ मानते हैं, लेकिन यही काला रंग स्कूल का काला ब्लैक बोर्ड कईयों की जिंदगी संवार देती है, कईयों की जिंदगी संवार देती है। मोला श्याम राम।